पार्वती रावत, अरे गुरु के शरण में गिर गे, शिव जी के चरण में गिर गे। शिव जी ल कहे लगे, महाराज, एक झिन तो बेटी के वरदान दे दे। भोलेनाथ कथे, एक एक लाख बेटा के वरदान मिल गे, तोर खाता फुल हो गे रे, अब तोला बेटी के वरदान नहीं मिले किही। अउ आँखी काला मुंद के बइठ दिस गा। लंकापति रावण कथे, ते जब तक के वरदान नहीं देबे, तब तक मैं ये तोर चरण ला नहीं छोड़ों कि, है नी? जभे देबे तभे टरा नहीं से किसो, नी छोड़ों तोर गोड़ ला, ते आशीर्वाद देबे, तभे मैं तोर गोड़ ला छोड़हूँ महाराज की। प्रेम से बोलो शंकर भगवान जय। भोलेनाथ कथे, ते गोड़ ला धरे रहना, हमर का जात, आँखी काला मुंद दी, अउ आँखी काला मुंद के बइठ दिस गा। ओतकी बेरा माता पार्वती पूजा करके पहुंचत रहा। धरे बेल पान नरिहर होम गुलाल दूध दही गंगा जल, अइसे धरे हे, अरे झमाक झमाक रेंगत रेंगत। रेंगबे त हाथ ल उसने करे लाग, हाँ? बिल्कुल हलाबे तभे बनही। वो देख, वो रेंगत तेला अइसे अइसे करे लाग, वो देबो। हाँ, अउ दूसरा ल देख, ते रेंगथा त का चटका दे रथा। वो साजा लुठा सन हो जाएगा। रेंगबे त हाथ ल अइसे अइसे करे लाग, सुंदर धरे हे, बेल पान नरिहर होम गुलाल दूध दही गंगा जल धर के, यानी झमाक झमाक रेंगत रेंगत अइसे सुंदर पहुंचे लग गे माता पार्वती। रेंगबे त हाथ ल उसने करे लाग। कतका जोरदार बना दे भगवान ने तन ला ना, हाथ बना दे हे, गोड़ बना दे। यहाँ देख, बिन कब्जा कपाट, बिन कब्जा के लब ले मुंदाथे, बट ले उघरथे, लब ले मुंदाथे, बट ले उघरथे, ऑटोमेटिक। धुन एको झिन ल अइसे तीरे लागथे, चर रे मुंदा अइसे कहिके। अउ अतके इच्छा मुंदाथे त नींद परथे, इच्छा मुंदाही त नींद परही। दुनिया के मन बटेर के सुत रथे, हम तीसरे सुतबो कर। टेटरा निकल जाही, भोरहा म झन रहे रबे ना। अरे भाई, ये मुंदाही त नींद परही। कतका जोरदार बना दिस भगवान ने तन ला। हाथ बना दिस, गोड़ बना दिस, अनी वहाँ अंगरी मन में नख फिट कर दे, नख। अब ये नख ह 12 महीना बाढ़त, तेला काट काट के फेंक देथन। अउ उसने कहूँ ये दांत ह कहि देतिस त, ले न हमू तोर शरीर के अंग अन, हमू बाढ़बो कि 12 महीना वहू बाढ़तिस त। खीसा सन निकले रहतिस। वो तो रोजगार गारंटी में जातिस, तेला कुदारी धरे नहीं लागतिस भैया। अरे कहाँ जात हा? रोजगार गारंटी में कुदारी भैया। ये देखी, अतकी में काम चल जातिस तब। कैसे तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना, कैसे तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। आजा बनाने वाला, आजी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। आजा बनाने वाला, आजी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। कैसे तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। कैसे तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया। प्रेम से बोल सीताराम भगवान की। यानी माता पार्वती पहुंचे लगे झमाक झमाक रेंगा, धरे बेल पान नरिहर होम गुलाल दूध दही गंगा जल धर के। यानी जैसे आवत रहिसे, लंकापति रावण के नजर पड़ गे गा माता जी के ऊपर। अब माता ल देखिसे त रावण ज्ञानी हे ना, चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता। रावण मन में सोचे लग गे, ददा ह काम ला नी करत हे, त दई के शरण में जात हों कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यानी कन्हो बूता ला ददा नी करत हे, त हम दई कर जाथे लइका मन। हई वो, ले न ओला ले ल कहि देबे। यानी दई कर जाके जाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब ददा हा आशीर्वाद नी दों कहत हे, त माता के शरण में चल देथों कि। देख, वहाँ कलेक्टर हा काम बूता नी करत रहा, त मैं कलेक्टरिन कर चल देथों। उसने बूता करथन हमन। हाँ? देख ना दई, ऐसे ऐसे काम हे वो, ले न बनवा दे, ले, आने दे, उसको बोलती हूँ कहा। हाँ, हाँ, ओकर करा, हाँ, वो कलेक्टर हा नी चले ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। दुनिया भर भले वो कलेक्टर हे, लेकिन ओकर कलेक्टर घर में रथे ना माता राम मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय हो। ते कतको बड़े पद में रहे रहा, यानी घर के कलेक्टर कौन? माता मन। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। माता मन कहूँ कहि दिस, हाँ, ले आने दो। आएगी तहन बोल दूंगी कहा। हाँ, वो कही ते बात हा, ओबेच करही ना, ओकर बात नी काटे ल सके। का बा? ओकर बात ला कहूँ काटत हा, तहन वो तुमा सन मुँह ल फुलो देथे। तुमा सन, हाँ, कहाँ हे वो छोटे, उ दे तो, तुमा सन मुँह ल फुलो हे कहा। कहीं चीज ला कहूँ नी मानत हा, त तुमा सन मुँह ल फुलो दे, कहीं लेवाना रथे, तेला लेवई डारथे, हाँ, कहीं चीज ला मनाना रही, तेला मनई डारी। हई वो, ओला ले कहा, त लेथा त बनही, अउ नी लेथा त वो तुमा सन मुँह ल फुलो दी। वो गिलास में पानी लान के दिही नी, आधा गिलास पानी छलक जथे, पटक देथे। भात ला लान के दिही, थारी ल पटक दी। त तहूँ खा ले, तुही मन खाबो डर। हमन नी खात रहन का। भात साग ला छोड़ देथे भई, कई झिन मन। जानो मानो जनम भर नी खान के से। खोट खोट ले खा लेती, तहाँ रिसाय रहती। त नहीं, वो जनम में नी खाओं के सही, वो भात साग ला छोड़ दी। तुही मन खाबो डर। हमन हमन नी खात रहन का? प्रेम से बोल शंकर भगवान। त माता मन एक कनिक में, हाँ, कहीं चीज ल होय, मनई डारथे ना, तेकर सेती उहाँ कलेक्टरिन ना घर के। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। माता जी ला देखी, अब माता ला देखी त तो रावण 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण 9 व्याकरण के ज्ञाता हे, माता के शरण में गिर गे। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो, माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो, माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए हो माँ, आशीष दे दे हो, माँ आशीष दे दे हो, तोर डंडा शरण प्रणाम करे लगे, माता के शरण में चल दिए। अरे भोलेनाथ के गोड़ ला छोड़ दिए, अब माता के गोड़ में गिर गे गा। अब माता गोड़ में गिरिस, रेंगत रेंगत आत रही, देखी रावण ला देख के कहे लगे, का बात हो गे लंकापति, कइसे ते मोर करा आत हस कि? त तो कहे लगे, माता, एक झिन तो बेटी के वरदान दे दे दई कि, एक झिन तो बेटी के वरदान दे दे। माता पार्वती कथे, त तोर तो 1 लाख बेटा हे रावण कि, सब के सब कुकर्मी हो गे दई, पर नारी कामी अत्याचारी हे, कन्हो ह मोर आचरण ला धारण नइ करे, एक नंबर के जुआरी शराबी हो गे, एक झिन बेटी के वरदान दे दे दई कि। त भोलेनाथ कइसे का नइ हे कथे, वह खाता फुल हो गे कहाथे कि। रहा, मैं बोलती हूँ किहिस गा पार्वती मैया। यानी भोलेनाथ ला कहे लगे, वो, एला एक झिन बेटी के वरदान दे दे कि। भोलेनाथ कथे, ते ह चांटे असन मत करत रह, ओकर खाता पूरा फुल हो गे। कते डहर ले मैं ओला बेटी के वरदान दे दूं? माता पार्वती कथे, त ब्रह्मा ल कहि के नइ बनवा सका, आर्डर के नइ बना सकत बिचारा, बिन आर्डर के बनही। 1 लाख बेटा के वरदान रहिस हे, 1 लाख बेटा दे डारेन, ओकर खाता फुल हो गे, वो ब्रह्मा कर टाइम नइ हे अभी कि। हाव, हम मइनसे मन ले जादा दूसरा जीव मन ला बनाथे गा ब्रह्मा जी। अब गा मइनसे च ला बनाना हे तेकर बात अलग। ये थोरे दुर्गा पक्ष म दुर्गा, गणेश पक्ष म गणेश, अइसे वाला नहीं। ओला 12 महीना ओकर काम बुता हे गा। हाँ, सब जीव ला वही बना बना के भेजथे। मइनसे ले जादा दूसरा जीव बनाथे ना। मइनसे मन के का हे, 10 महीना में जादा जादा एक झिन। 10 महीना में तो आथे का वो? है नी, 7 महीना में सधौरी, 8, 9, 10, बस खतम कहानी, अउ कहाँ लगे हद्दे। है नी, मइनसे मन के जादा जादा 10 महीना में एक झिन, अउ जादा आ जाथे त दू झिन बोनस में। कइसे एक के दिखथे रे जांवर जिया बहिनी, कइसे पोसत हन तेला हम जानबो का? या। त मइनसे मन के 10 महीना में जादा जादा दू झिन, कुकुर मन के छह ठी, भोरहा म झर रही रही, 6 महीना, कुकरी के 40 ठी, एक देवट, दू घाम तो 80, तीन घाम में 150 ले ले। अब मइनसे मन के उसने 150-150 लइका आतिस त इहाँ राशन कार्ड म नाम जुड़तिस। एक झिन बेटा बहू हे तेकर नाम ह त राशन कार्ड म नइ जुड़ाथे, यानी 150-150 आतिस त कते जगह ले जोड़तिस। प्रेम से बोलो गुरुदेव भगवान। ये सब बात त ब्रह्मा जी करा आर्डर वाला लोग बना नइ सकत हे, बिना आर्डर के नइ बनाए हो किहिस हे। फेर आँखी काला मूंद के बइठ दिस गा। माता पार्वती कथे रावण ला, रावण, वो तो नइ हे कहत रे, खाता पूरा फुल हो गे कथे। यानी ते दूसरा वरदान नइ मांगे सकत, नहीं दाई, मोला एक झिन बेटी के वरदान दे देबो, ते ह दे देनो दाई, अइसे कहिके माता पार्वती निवेदन करे लग गे गा। अब पार्वती मैया निवेदन करे लग गे, त माता मन के हृदय, हाँ, पसीज जथे ना। माँ तोर ममता जग मा हे महान वो, माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करँव मैं माता तोर बखान वो, कइसे करँव मैं माता तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करँव मैं माता तोर बखान वो, कइसे करँव मैं माता तोर बखान। ताली बजाते हो। सब ला ताली बजाना ना, माता जी के भजन हे, अउ ओकर बर ते ताली नइ बजा, वो तो अही गा, दू घाव लाथे वो। एक घाव चैत में अउ एक घाव कुमार में ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए साल शिव जी दू घाव आ गे, 2 महीना नइ रहिस जी सावन ह, अब 2 महीना सावन रहिस हे। अभी शिव जी के भक्ति ह बढ़ बढ़ गे हे ना। पशुपतिनाथ के उपास रहत रहिस, पशुपतिनाथ। हई, 500 मार ले उपास रहो बहिनी, पशु असन पति हे तेला सुधारही का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकरे मन बर पशुपतिनाथ हे नी, एक लोटा जल, समस्या खाल का। अतका दिन ले नइ रहिस हे। वो तो सदा दिन हे गा। हाँ, अब वो कब तक के समस्या के हल हे? मन ह निष्कपट भाव हे, तब वो एक लोटा जल समस्या के हल हे। अब मन में ते छल छिद्र रखे हा, तो वो एक लोटा डाला, चाहे एक कुआं बाल्टी पानी डाल दे, वो कोई काम के नहीं हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मन ला निर्मल रखना जरूरी हे। तुलसीदास जी लिखिस उही ला, निर्मल मन जन सो मोहि पावा। जे जन के मन निर्मल रथे, तिहिंचे भगवान आके विराजमान हो जाथे ना। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। पार्वती मैया निवेदन करे लग गे रावण महाराज, माता, एक झिन तो बेटी के वरदान दे दे कि। माता पार्वती कथे, ता कइसने बेटी चाहिए रे तोला कि? अउ उसने किहिस गा त भोलेनाथ पट ले आँखी ल उघार दिस। ओ, कइसने बेटी चाहिए कि झन कहत रहा कि भगवान भोलेनाथ, ओ अभी पाँव परत हे, आशीर्वाद कहूँ दे डारबे ते ह पार्वती, तहने अला लला कहत कहत फेर जही किहिस गा। वाह, अतका बेर ले बिचारा ह पाँव परत हे, कइसे आशीर्वाद नइ दूँ जी? ते चुपचाप आँखी काला मुंद कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। शिव जी आँखी मुंदिस, माता पार्वती पूछे लगे, कइसने बेटी चाहिए रावण तोला कि? त रावण तो ज्ञानी हे गा, चार वेद छह सात 18 पुराण नौ व्याकरण के ज्ञाता। रावण कहे लगे, दई, मोला तोर असन बेटी दे दे कि, तोर असन बेटी। पार्वती मैया कथे, मोर असन कथा, अने देखिस गा अपन मन में, कन्हो मोर असन हाबे का कि? पार्वती कहे लगे, रावण, मोर असन तो ये दुनिया में कन्हो नहीं हे, मैं सिंगल पीस हों, डबल थोरे हों कि। प्रेम से बोलो शंकर भगवान। मोर असन दुनिया में केवल मिहीच हाबों, त मिही तोर घर में बेटी बन के जाहूँ, त बनही कि। अने मिही तोर घर में बेटी बन के जाहूँ। रावण कहे लगे, त तिही आ जा न दई हमर घर बेटी बन के कि। ले जा, ठीक हे, मैं आशीर्वाद देथों, हाँ, मैं तोर घर में बेटी बन के आहूँ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय हो। पार्वती मैया आशीर्वाद दे लगे, भोलेनाथ कथे, ते चल देबे त मैं कइसे करहूँ? ते ओ डहर चल देबे त मैं कइसे करहूँ? एला लंका में लेग जाही त अला लला, अला लला करत रथे, तिहाँ ते जाबे। प्रेम से बोल शंकर भगवान। जय। पार्वती मैया आशीर्वाद दे डारिस, अउ आशीर्वाद दिस तेकर बाद में रावण निकलिस गा, अला लला कहत कहत फेर निकल गे। भोलेनाथ कथे, वही ते, मैं कहतेच रहेंव ना, अतका बेर ले पाँव परत रहिस धोखा, अउ आशीर्वाद पागे, तहन फेर अला लला कहत कहत जात हे कि। माता पार्वती कथे, महाराज, मोर से एक ठिन गलती होगे कि। का गलती होगे? मैं आशीर्वाद दे हों कि मैं ओकर घर में बेटी बन के आहूँ कि कहि पारे हों। रावण कहूँ जान डारही कि मैं ओकर घर में जनम लेके आत हों, त वो तो मोला दुनिया में नइ निकाले, वो पूजा कर करके मोला पस्त कर दिही। त कइसे ओकर घर में बेटी जनम धर के आही कि रावण जाने, लेकिन मैं ओकर घर में बेटी बन के जात हों, एला रावण झन जाने कि। भोलेनाथ कथे, ओमे कोन से बड़े बात हे? ले भुलाय के मंतर ला पढ़ देथों किहिस गा, मंतर ला पढ़ दिस, एक दो तीन, 50 दो मेरी जा, रावण भुला जाय कि। अइसे करिस गा, अब अइसे करिस त तो भगवान भोलेनाथ के हाथ ले अइसे फोकस निकले लग। अने देवता मन के हाथ ले अइसे फोकस निकलथे, फोकस मोरो निकलथे। फेर मोर अभी परन दिन के पानी झड़ी में फीज होगे। हाँ, बने जलत रहिस हे। अइसे अइसे करथे तहने जगह ले अइसे फोकस निकलथे देवता मन। टीवी में वो, अउ संवत ला कोन देखे? अउ संवत ला देख डारही त ये जगह बइठी। ओ सीधा ओ डहर चल दिही ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भोलेनाथ मंतर ला पढ़ दिस, अब मंतर ला पढ़ही त ते डहर लंकापति रावण फेर पुष्पक विमान में बइठ के निकल गे गा। घर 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 घर, घर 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 रावण जाए भैया, रावण जाए सिया राम। घर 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 घर, घर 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 रावण जाए भैया। आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वो वैसा फल पाते हैं। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। हरि बोल। आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। जय गुरुदेव। जय गुरुदेव। ताकत भा नइ आहे ते बना जाए ना। जय जय गुरुदेव। जय जय गुरुदेव। कोन हे? गुरुदेव कहाथे। गुरु के नाम लेना हे ना, जे गुरु के दया से आज जगह जगह जाय ल मिलत हे, ओकर नाम होना जरूरी हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। लंकापति रावण पुष्पक विमान में चढ़ के, यानी पहुंचे लग गे लंका में, अउ लंका में पहुंचिस हे, ए दहा भगवान भोलेनाथ पार्वती ल कहे लग गे, पार्वती ते काबर वरदान दे होबे कि, यानी काबर वरदान दे दे हस, ते लंका में चल देबे, त मैं कइसे करहूं कि? माता पार्वती कथे, त तहूं नइ आबे वो कहां चोकी, त मैं कहां जात रहूं, ते वरदान दे हस, मैं थोरे दे हों। माता पार्वती कथे, तहूं ह निच्चट अस महाराज, एक झिन शिकारी ल ते वरदान दे हस, मैं ओकर घर में बेटा बन के जाहूं कि कहे हस, यानी ओकर घर में जाय के समय आगे कि। एक झिन शिकारी शिव जी के तपस्या करे रहय, बेटा के रूप में आहूं कहिके भगवान भोलेनाथ ओला आशीर्वाद दे रहय ना। प्रेम से बोलो शंकर भगवान। जय। त ये दारी जनम धर के आबे महाराज, त बढ़िया राजा बरोबर रहे रबे कि। वा त शिकारी कहाथस, त ओ कते जगह ले राजा असन रही। शिकारी के बेटा बनहूं, त कते जगह ले राजा असन रहे रहूं, जोगी जोगड़ा रहे रहूं। यानी वहू दारी जनम धर के आय, त वहू दारी जोगी जोगड़ा। हमर सखी सहेली मन मोला बड़ ताना मारे ते। आई, ओ दारी आय रही दई, त वहू दारी सांट डरे रहूं, अउ यहू दारी आय, त यहू दारी सांट डरे रहूं। लेवाल गे रही ते दारी ओकर सखी मन हांसे गा पार्वती मैया ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, शिव जी लेवाल गिस ना, त उसने कहाय, ओकर सखी सहेली मन, वहू दारी आय रही त वहू दारी सांट डरे रहूं, अउ यहू दारी आय त यहू दारी सांट डरे रहूं, अउ रख रख ले राख ले चुप रहे, तेला ते सुंदर हे कहाथस पार्वती का। घेरी बेरी ब्यूटीफुल, ब्यूटीफुल not touch कहात रहे। अब देखत हन त ओ जोगी जोगड़ा, रख रख ले राख ले चुप रहे कहा दुनिया को। त हर दारी तइसने जोगी जोगड़ा रहे रथस महाराज। ए दारी बढ़िया असन बन के जनम लेबे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। ये पार्वती मैया के तीसरा जनम के कथा हे ना। ए रामायण में नइ दे हे ना। हव, रामचरित मानस में नइ दे हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। अउ हे बर तो भगवान के कथा अनंत हे, अथाह हे। त हरि अनंत, हरि कथा अनंत। अउ रामायण शतकोटि अपार ना। 100 करोड़ रामायण हे, अभी 10-20 ठिन आदमी मन पाए हे, जादा कन ल घलोक नइ पाए हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। सब 100 करोड़ से ज्यादा हे रामायण शतकोटि अपार। ये टीवी वीवी में नइ देखाय ना, ओ जब ले टीवी आहे, ओ डोकरी मन पूरा बिगड़ गे। भगवान कसम, ओ दिन भर टीवी मोड़ा ल दे दे रथे गा। हाँ, ओ डहर डोकरा बबा चिचियात हे, "चल ना वो, भात वात देबे का, रहा ना, अभी एक भाग बांचे हे का।" अउ का देखाथे, "साथिया साथ निभाना" कथे। त ओ टीवी साथ निभाही धुन ओ डोकरा हा कथों गा। त डोकरी नइ बिगड़ गे, यानी जब ले टीवी आहे डोकरी मन बिगड़ गे, अउ जब ले मोबाइल फोन आहे, ए बहू बेटी मन बिगड़ जात। भात साग ला दे देथे, वो छत ऊपर चढ़ के मइके फोन लगाथे, "हेलो, क्या सब्जी है?" ओ डहर ओकर घर वाला चिचियाथे, "डार दे ना।" त भिखमंगा हे, ओकरे घर, ओकरे घर वाली, ओकरे दा, तेमे समय ल बेसमय काम करथे ना। अउ अतकी थोरे हे गा, यानी टूरा टूरी मन चांट डारे। वो आधा आधा रात के टूरा मन फोन में गोठियात रथे। हमन कई जगह आत जात रथन त देखथन, वहाँ 2 बजे, 3 बजे रात के टूरा मन मोबाइल में चिपके रहे रथे। फेर कोन जानी ददा, यानी 2 बजे रात के ओकर मौसी फोन लगात होही, नइ बिगड़ जात। अब अबगत टूराच मन के बात नइ हे ना, यानी टूरी मन घलोक चांटे असन कर डारे हे, नान नान लिटी लिटी हाबे ते, ओ मन मोबाइल धरे, ओ मन कहात, "हेलो, क्या कर रहा है मेरा बाबू?" या ओकर बाबू ओकर मोबाइल में हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। ये सब चीज ला सुधारना हे गा। कथा काला कथे, जेमे जिनगी के व्यथा मिट जाथे, का नाम कथा। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। भगवान यानी भोलेनाथ आशीर्वाद दे रहा शिकारी ला कि मैं ओकर घर में बेटा बन के जाहूं। माता पार्वती कहे लगे, "जान महाराज, ओ शिकारी घर ते जनम धर के आ जा, तहन महूं लंकापुरी में जाहूं।" त ते वरदान दे ते अघवात रहा, अइसे किहिस का पार्वती मैया ला। माता पार्वती कथे, "कइसे बनही महाराज?" "ते अघवाबे तब बनही, ओ शिकारी घर ते जा।" "वाह, अभी चल दूंगा।" क्या कहा भोलेनाथ, "अभी जाय से काय मतलब?" वाह, भगवान हा मनुष्य रूपा म ला आशीर्वाद दे रहिसे, वाह दूसरा जनम में दशरथ बने रही, तब उकर घर में जनम धर के आ। बेटा बेटी बनहूं अइसे कि, ओ आशीर्वाद दे, तोर बेटा बन के आहूं रे, अइसे कहिके, वाह मनुष्य रूपा बने रहिते, पैती म आशीर्वाद दे रहिते, अगले जनम में अभी चल दूहूं का कहा। माता पार्वती कथे, तोला जाय लागही महाराज। काबर? महूं जात हंव। त मैं नइ अघवांव, ते अघवा किहिस गा भगवान भोलेनाथ ला, त तो भगवान भोलेनाथ। अरे शिकारी शिकन्निन के घर। यानी शिकारी अउ शिकन्निन, ये दुए झिन निवास करे, यानी शिकन्निन रात के समय शयन करे हे ना, शयन करे रहा, गहरा नींद पड़े हे, अउ गहरा नींद पड़े रहा त अब्बड़ नाक बाजथे। त हमर छोकरा मन के त नाक ह झन पूछ ददा, हाइवा रोड असन बाजत रथे। माता राम मन के बर्तन भाड़ा मांजत ले, यानी छोकरा मन के नींद पर जथे, घटररा भरा, घटररा भरा। माता राम मन के नींद नइ परे, कहीं अतका कमा धमाकारा बेकर घटररा भररा मारत रथे दई की। अइसे नइ सुते ल सका, केचक देथे। कई झिन अइसे नइ सुता। रात दिन कमा कार अबे घटररा भररा मार नींद नइ परत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। डोकरा मन के नाक उसने हाइवा रोड असन बाजथे, घटररा भररा की। छोकरा मन के, जवनहा मन के ब्रेकर रहे रथे, त वो अटक अटक के जाथे। कइसे कथे? अइसे करत रहे छोकरा मन के। अब हमरेच मन के नाक नइ बाजे भई, इकरो मन के नाक बाजथे। हमीच मन थोरे बदनाम होत रबो जी। माता राम मन के दू किसम के बात हे ना। पहिली नंबर के एकदम बारीक, एकदम संगीन। कइसे कथे? सिनिपिटिक, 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 सिनिपिटिक। पहिली नंबर के उसने कथे सिनिपिटिक के। हाँ, अउ दूसरे नंबर के वो एकदम बारीक, वहाँ फूली, नथली, झूल, छेदा चुटाय असन नइ हो जाथे वो। त दूसरा नंबर के वो एकदम बारीक, वो कइसे करथे? से, से, सिनिपिटिक, से, सिनिपिटिक, से, अइसे के नाक। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। अब हमर छोकरा मन के नाक एके ठिन बाजथे ना, हाइवा रोड बरोबर घटररा भरर की। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। गहरा नींद पड़े लगे, अब गहरा नींद परिस त तो भगवान शिव जी वो शिकन्नी ल सपना देथे ना, अरे अर्धरात्रि होते ही अजी सपना आना शुरू हुए। अर्धरात्रि होते ही सपना आना शुरू हुए। अर्धरात्रि होते ही। गाँव शहर अउ गली खोर मा, गाँव शहर अउ गली खोर मा शोर होगे ना। तोरे रचे, तोरे रचे रामायण तुलसी बर जोर होगे ना। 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 प्रेम से बोल सीताराम भगवान की। जइसे आधा रात होइसे गहरा नींद पड़े रहा, अब गहरा नींद पड़िसे त शिव जी उहाँ प्रवेश करत हे। अब प्रवेश करत तेला वो मन सउहा थोरे देखे ल सकही गा। शिव जी सपना देन लग गे, शिकारी शिकन्नी ल सपना आथे। सपना बड़ा विचित्र होथे ना, का से का ल नइ देख डारे जी सपना में आदमी ह। हाँ, कन्हो उड़ात हों कि सपना आत रथे, कन्हो ह, वो ह नदिया में तउरत हों कि सपना आत रथे। वो जनम में कभू साइकिल नइ चलाय हे ते हा, वो ह फटफटी चलात कि सपना आत रथे। मिही हा, एक घांव, वो ह फटफटी ले बर चल दे, सपना में वो सुकुरदुम हो जाथा। अब फटफटी ले बर गेंव, सब बातचीत तय होगे गा, अतका अतका किस्त हे अइसे कहिके, हाँ, का नाम? हाँ, लिखाय हे का? अतका अतका किस्त हे कहिके, यानी पूरा तय कर डारिस। अउ तय करके चाबी वाबी ल दिस गा। अब जइसे चाबी ल दिस हे, फटफटी ल चालू करे बर गेंव, त वो पैती में अइसे बटन वाला नइ आ रिहिस, अइसे लात मारे वाला रिहिस गा। यानी जइसे लात मार के चालू करत रहेंव, वो पार के खटिया में वो सुते रहय। ओ हा वो, मोर चोवा चंदा ला देख के भोरहा म झन रहा, मोरो बिहाव होगे कथे। हाँ, ओ पार के खटिया म सुते रिहिस गा, भकरस ले, यानी चालू करे बर लात ला मारेंव, भकरस ले पड़िस ओला, झनझनात ले उठ गे, सुते जतने मारत हस। हम काय गलती कर डारेन? भात रांधत हन, साग रांधत हन, सारे काम बूता ल करत, सुते जतने मारत हस। अइसे कि को किहिस गा, त तो मैं किली बिली खोद ले उठेंव, का बात होगे कि? उठेंव त वो रोवत रहा, सुते जतने मारत, का होगे वो? सुते जतने मारत हे। मैं कथों, मैं कहाँ मारत हों? मैं फटफटी चालू करत हों। वो कथे, कोन हे सुते जतने फटफटी चालू करथे ते ह? तब मैं बताओं या, मैं सपना सपनात रहेंव वो के। सब बात ला बताओं, सपना सपनात रहेंव, किस्त विस्त तय होगे रिहिस, चाबी ल दे डारिस, अउ सहीच के फटफटी रहतिस त चालू होतिस। नहीं हे त ते फटफटात हस कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ले दे करके मानिस हे, त भकरस ले पड़े रहय गा। अने जेकर बिहाव होय हे ते मन जानही, नहीं होय ते काला जानही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, ले दे करके मानिस हे, भकरस ले पड़े, मैं सपना में से होगे कि बताओ। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सपना मोला काबर आए राम, चिंता दिन रात सताए ना। सपना मोला काबर आए राम, चिंता दिन रात सताए ना, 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 चिंता दिन रात सताए ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। भगवान शिव जी शिकारी शिकारनी ला सपना में दर्शन दे लग गे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ रात के समय ही शिव जी माता के गर्भ में प्रवेश करे लग गे ना। सिकन्नीन के गर्भ में देख, माता राम मन में अतका पावर हे, भगवान ला घलोक अपन गर्भ में पाल सकथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तेकर सेती माता राम मन दुनिया के, यानी दूसरा देवता, सब जगह भगवान नहीं रह सके, कि माता मन ला बनाए हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दई मन ला ओकरे सेती देवी कथे, जगत जननी कथे ओकरे नाम से। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। भगवान शिव जी माता का गर्भ में आ लग गे, यानी समय बीते लग गे गा। एक दिन बीत गे, दू दिन बीत गे, हफ्ता भर, महीना भर, दू महीना, तीन महीना, यानी समय बीतत जात हे, अउ समय बीतत हे त तो, यानी गर्भवती हे, अब गर्भवती हे कि माता, यानी सिकन्नीन ह जान ना नहीं भाई, यानी एक महीना, दू महीना नहाकी तहन समझ गे। प्रेम से बोलो राधा कृष्ण भगवान जय। हाँ, तीन महीना, चार महीना समय बीतत जात हे, सिकन्नीन के सुंदरता के पार ल का पूछना। चंद्र बदनी गजगामिनी। चंदा के समान चेहरा चमके ल धर लिस ना। काबर? भगवान जेकर गर्भ में विराजमान हे, ओकर रूप के सुंदरता ल का पूछना। चंदा के समान चेहरा चमके, लक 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 लक, अब्बड़ सुंदर। आजकल कहाँ पाबे, बिन सुल सुल के, यानी ओ मरे के लइक हो जाथे ते डोकरी मन चांटी असन करत रथे। तक जवान छोकरी भगवान बना हे, तेमे संतुष्ट नहीं हे। यह भांवा ला अइसे काट डारथे, भांवा ला। अब ये भांवा ला काटही त फबही जी, ई पहचान हे आदमी औरत। हमर मन के दाढ़ी में छउप रहा हे, अउ एक ला काट दिही त, ओ त बेंदरी पीला असन हो जाही भैया। यानी यहाँ का ला काट देथे, अब एला काटथे त काटथे, ओतकी म जी नी जुड़ा त एक ठिन स्याही आथे, स्याही। एब्रो, हाँ, त जतका धुरिहा ल काटत हे, ततका धुरिहा ल नी लगाती, त नहीं, अइसे धनुष बनात रथे, धनुष। फेर कोन जनी ददा, ओकर बान कदे डहार रहे रथे, ते कथे। अउ ओतकीच में जी नी जुड़ा, त एक ठिन अउ, ओला यहाँ कर अइसे सरेरत रथे, लिपस्टिक, ओला अइसे मुरकेटबे, तहनो कांदा बरोबर निकलत रथे। उसने वाला देखथो, ते मैं कहि देथों, खुद रहो रे, रणचंडी देवी आथे कि लहू चुहक के आत के से नो दिखत गा तब। ये तन ला ते कतेक सजाबे, ये तन ला ते कतेक सजाबे, ये तन ला ते कतेक सजाबे, ये तन ला ते कतेक सजाबे। जतेक सजाबे ओतेक सजा पाबे, जतेक सजाबे, जतेक सजाबे ओतेक सजा पाबे, सरकार के दरबार जाबे। तड़ैया झुपत आबे हो, रीले नाचत आबे ना। तड़ैया झुपत आबे हो, रीले नाचत आबे ना। तड़ैया झुपत आबे हो, रीले नाचत आबे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, दानेश्वर ध्रुव, दीपक दीवान, पुरुषोत्तम ध्रुव, 36 दीवान, नागेश दीवान, पीताम्बर दीवान, ईशु दीवान, सरोज दीवान, लुतन दीवान, जीत कुमार चक्रधारी, रोहन, छोटू, आप सबके तरफ से भगवान के श्री चरण में 101 रुपये द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण करे, अन्न धन दौलत के भंडार आप सबके घर में रहा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। मैं सुई हरही से डड़ैया झुपत आबे की। अब बोलत कही दारे ना भिच्चे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। शिखंडिन के स्वरूप निखरे लग गे, चंदा के समान चेहरा चमके लग गे ना। भगवान यानी गर्भ में विराजमान हे शिव जी, अब गर्भ में विराजमान हे, चंदा के समान चेहरा चमकत हे। भगवान के दू समय के वरदान, एक समय दुल्हिन बनथे ता, अउ एक समय गर्भवती होथे ता। कइसनो गरीबिन हा दुल्हिन बनही ना, ओकर आघू में ते कतको मेकअप करके चल दे, ओ नी टिके। अउ वो जादा मेकअप करथे ते मन गारी खाथे, टिंग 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 करा, टिंग टिंग ही ना कर। अइसे वो दुल्हिन ले जादा मेकअप करही ते गारी नी खाही गा। प्रेम से बोलो शंकर भगवान की। चंद्र बदनी गजगामिनी। अब गजगामिनी चाल से चलना चाहिए जे गर्भवती हे तेला, यानी बिल्कुल धीरे धीरे, लड़ंग गजरंग नी रेंगना। अरे गिर पड़ जाही त काकर नुकसान, बिल्कुल धीरे धीरे ना, गजगामिनी चाल से चले के। त आजकल कहाँ पाबे गा, ओकर सास मन चांटे असन करत रही, आई हमर रोजगार गारंटी में नी जान दई, बड़े बड़े धमेला रथे, यानी कि जा रोजगार गारंटी में को, मतलब रोजगार गारंटी में भेज देथे। गर्भवती हे तेला, वो गांव के मन देखथे ते मन कथे, बरोबर भी हम नी रेंगे ल सकत हे तेला, वहाँ मेड़ पार में चघात हे बहिनी, यानी तोर सास ह कहीं नी किहिस या का, हमर प्राण ले डारत हे दई कहात। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ते अबक तबक समय में ते इहाँ का करे बर आए हे, त हमर सास ह चांटे असन करत हे, कइसे करबे कहा देख। गर्भवती हे, यानी तेकर कम से कम वो समय में ध्यान रखना, वजन कम नी कराना चाहिए ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब मधुर भाषिणी नारी, मधुर भाषिणी होना चाहिए। जे गर्भवती हे, बिल्कुल मधुर भाषिणी रहा। यानी काकरो सन गोठियाए, त ओकरो आत्मा शांत हो जाए, तोरो जीव जुड़ा जाए, तब ते मधुर भाषिणी हे। त आजकल कहाँ पाबे? भात साग रांध डारेस वो, हमीच मन रांधत रहन, मरत रहन। या, त मधुर भाषिणी होइस का? ऐसी बानी बोलिए मन का पाप होए, अउ औरन को शीतल करे, आपहु शीतल होए। यानी माता मन ला मधुर भाषिणी होना चाहिए। काबर? उही हर लइका में संस्कार जाथे। अभिमन्यु यानी गर्भ भीतरी ले चक्रव्यूह भेदन ला सीख के आगे। त माता मन के आचरण से लइका मन सीखथे, ते चिचियात रहिबे त लइका घलोक चिचियाही बाद में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। यानी अच्छा अच्छा चीज ला देखना चाहिए। यानी भागवत सुनो, रामायण सुनो, कथा प्रवचन सुनो। यानी टीवी में रामायण देथे त रामायण ला देखो, श्री कृष्णा देथे त कृष्णा ला देखो, त दूसरा चीज ला देखबे त लइका उसने संस्कारवान। बने बने फोटो मन ला रखना चाहिए। यानी राम के फोटो रख त लइका राम असन निकलही। त आजकल के मन ला कहाँ पाबे? वहाँ सलमान खान के फोटो रखे। अब सलमान खान के फोटो ल देखत हे त लइका हा कदे जगह ले बने रही रही, राम असन रही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। यानी गर्भवती माता रा मन जइसने फोटो रोज दिन देखथे, यानी जेला रोज दिन देखथे, ओकरे समान लइका आथे ना, उही संस्कार के लइका आथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, ये प्रमाण हे। जे माता घर वो बेटा बेटी बर फरक करत रथे, ते मन ला मैं बता देथों, वैज्ञानिक हे, ये बात ला सबो झिन ला बताए के नहीं होय, फेर मैं बता देथों, सबके फायदा हो जाए। जे माता मन ला, यानी बेटा अउ बेटी चाहिए, मान ले तोला बेटा चाहिए, त ते घर में बेटा के फोटो रखे रह, लइका लइका फोटो रख तोर खोली में। गर्भवती हे ते माता रा मन, बिल्कुल ओकर घर बेटा ही। अब बेटी चाहिए, त वो बेटी के फोटो रखे, नान नान बेटी बना ले, अउ बेटी के फोटो आथे, ते फोटो मन ल रखे रह, ओकर घर में बिल्कुल बेटी ही। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। त ते मन में जो कामना करबे, वो कामना फलित होथे। रोज दिन ते लइका ल देखबे, त लइका चाही ना, फोटो में वो सुकुरदुम हो जात हे। यानी बेटा बेटी आथे, त कई झिन मन शर्त करत रथे, देख लेबे रे, यानी चैत ल नहा के आ, दुआर में हाथ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बैसाख में ही देख लेबे, अइसे कि शर्त लगात रथे। अब वो शर्त लगही ते टूरा टूरी बर घलोक शर्त लगा देथे, देख लेबे, ओकर घर टूरा चाही का, देख के बता देथे सियानिन मन। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की चलो, संत समाज एक बार ताली बजा के भगवान के भजन, फिर ओकर बाद कथा प्रसंग में गोता लगाबो। हाथ ऊपर करके जोरदार। जय सिया राम, लखन सिया राम, जय सिया राम, लखन सिया राम, हे जय सिया राम, लखन सिया राम, जय सिया राम, लखन सिया राम, जय सिया राम, भरत पिया राम हो, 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 जय सिया राम, लखन सिया राम, जय सिया राम। बजा लो। अइसे कइसे कर दिया? देहा कर, एक कनी कइसे हाथ ला करो, उही समर्पण भाव हे ना। मैं शुरू च ले बतावंव, सबके हाथ में ताली होना जरूरी। हाँ, अउ ताली नइ बजाबे त बड़ा गड़बड़ खा जाही। एक घांव डेढ़ी हाथ हड़ताल कर दे रिहिस कथे गा, ये डेढ़ी हाथ हड़ताल कर दिस, काम बूता ल छोड़ दिस। अब काम बूता ल छोड़िस त जौनी हाथ ला बड़ा सजा होगे गा। सबो काम बूता अब जौनी हाथ के हाथ बात होगे, अब जौनी हाथ ला सजा होगे त तो ये, यानी भगवान कर जाके निवेदन करिस, रिपोर्ट लिखवा दिस, देख न गा, ये डेढ़ी हाथ कहीं काम बूता ल नइ करत हे, अइसे कहिके लिख दिस गा। यानी रिपोर्ट लिखा दिस भगवान कर, वो नोटिस गिस, त वो नोटिस ला सीधा डेढ़ी हाथ कर भेजवाइस। नोटिस गिस, तहन ये पहुंच गे गा भगवान के दरबार में। यानी भगवान पूछे लगे, "कइसे रे डेढ़ी हाथ, काबर ते काम बूता ल नइ करत हस, सही बात हे का?" "हाँ महाराज, काम बूता ल मैं छोड़ दे हों।" "त का सेती कि?" त ये रो डारिस डेढ़ी हाथ, कहे लगे, "देख न गा, अच्छा अच्छा काम बर ई जौनी हाथ अघवाथे कि, बने बने काम बर इही अघवाथे, पूजा करे बर इही, पाँव परे बर इही, कहीं खाए खुआए बर इही, कहीं धरे धुराए बर इही, अउ हमला एक ठिन बूता बर लेगथे का, एक ठिन बूता बर लेगथे महाराज, तेकर सेती हम काम बूता ल छोड़ दे हन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कम से कम अच्छा काम करत हे, तेमे महूं ल लेग जाए। भजन कीर्तन होथे तेमे कम से कम दूनों हाथ में ताली ल तो बजाए, पाँव परत हे ते दूनों हाथ में कम से कम पाँव पर ली, आरती करत हे ते चल पूरा नहीं सही, आधा धुरिहा ल तो मोला लेग जाए। हाथ, डेढ़ी हाथ ला देखबे न गा, वो आरती करबे त ऑटोमेटिक आ जाथे, चटक जाथे। वो लइका ल ते आरती धराबे, यानी चट ले हाथ, डेढ़ी हाथ अपने आप आ जाही। वो लइका नइ जानत हे, त नइ जानत हे, ये डेढ़ी हाथ ह जानत हे, टप ले जगह आ जाथे, अइसे धरत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। यानी ओकरे सेती कहाथों ना, सब ला ताली बजा के भगवान के भजन करना हे। अउ चाहा पियइया मन चाहा पियन दो, अब ओमन ह चाहा पियत पियत कहूँ भजन कर दिही, पुरक दिही त गड़बड़ खा जाही। हाथ ऊपर करके जोरदार, जय सिया राम, लखन सिया राम, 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 जय सिया राम, भरत प्रिया राम हो, जय सिया राम, भरत प्रिया राम हो, जय सिया राम, लखन सिया राम हो, जय सिया राम, लखन सिया राम हो, जय सिया राम, लखन सिया राम, जय सिया राम, लखन सिया राम, जय सिया राम, भरत प्रिया राम, जय सिया राम, भरत प्रिया राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। यानी सिकंदीन के गर्भ बढ़े लग गे, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 5 महीना, अब 5 महीना होइस, त तो शिकारी, वो सिकंदीन ला कोई वजन काम नइ करे ल देना, गर्भवती हे, तेला वजन काम नइ करना। हाँ, 5 महीना होइस त तो जतका पानी बूता लनई हे, तेला वो शिकारी लान दे, यानी कहे लग गे, कोई वजन काम ला नइ करना हे तोला। तो प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अरे, वंश ला आगे बढ़ाय ल जात हे, वो समय कम से कम ओकर देख रेख कर ले। हाँ? अब पहिली के मन उसने सेवा करे, बाद में तरसा डारे गा। अउ, यानी 9 महीना के, 10 महीना के होत ले सास ह सेवा करथे। अब सास ह सेवा करही, तेकर बाद चांटे असन घलो करही, कहीं चीज ला खाय ल नइ दे। हाँ? दई, हमला कहीं चीज ला खाय ल नइ दे, नून ला निकाल कहे दई कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। लइका आ जाथे त का, अउ नियम वियम से रहे रथे, तब लइका ह बने रथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। 6 महीना, 7 महीना, 8 महीना, 9 महीना, अउ जइसे 10 महीना पूरिस, एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार, हे एक जनम राजकुमार, एक जनम राजकुमार। मदन के अनुहारा, मदन के अनुहारा, मदन के अनुहारा। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी, तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। करिया काहे ना दिल वाला, तोर बिना लागे रोवासी। करिया काहे ना दिल वाला, तोर बिना लागे रोवासी। लागे गा, मन मगुनासी लागे। जागत रहिथों तोर सुरता मा, रतिहा के निंदिया भागे गा, रतिहा के निंदिया भागे। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। तोर बिना लागे रोवासी कन्हैया, तोर बिना लागे रोवासी गा, तोर बिना लागे रोवासी। करिया कान्हा दिल वाला, तोर बिना लागे रोवासी। करिया कान्हा दिल वाला, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। मुरली वाला, बंसी वाला, तोर बिना लागे रोवासी। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की। जइसे 10 महीना पुरिस हे, 10 महीना पुरते साथ एक सुंदर राजकुमार के जनम आय लग गे। सुंदर, अब्बड़ गोरा नारा रहे रहा गा, अइसे ये दे। शिव जी, ओकर असन गोरा दुनिया में कोनो पुरुष नहीं हे ना। कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा शिव जी। ये देख, अइसने दिखे। हे मान लो लइका हे, अभी बनात हों कथों। हनी, अब 10 महीना के सोझे थोरे बन जाही भाई। ये मान ले लइका के मुड़ी हे, ये लइका के हाथ। अब ये लइका के गोड़ अभी बनत हे। ये दे, ये लइका के गोड़, ये आघू, अउ ये पाछू, ये दे। प्रेम से बोल सीताराम भगवान की। एकदम गोरा नारा लइका गा। हनी, अइसने हमर नाना बनाए, आजूराम नाना। हनी, ओका ला देख के ममा मन बनाए सीखी। टीका ममा, नारद ममा, हनी, कुड़ेरा वाला, कामता ममा। अब ओकर ले, ये दे, उकरे जमन करके दे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान। जय। हनी, हमर नाना अइसने बना बना के दिखाए। ओकर बाद हम मन हा पाए हन ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। हनी, नाना जी के आशीर्वाद अइसे मार्ग प्रदान करिस, भगवान के भक्ति दे दिस ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय। हाँ, वही हमर मन के गुरु हे। हनी, अउ ओकरे शरण से, ओकरे कृपा से आज जगह जगह जाय ल मिलत हे। जे जगह वो नहीं जा सकिस, ते जगह आज हमन जात हन, ओकरे आशीर्वाद के फलस्वरूप ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। हाँ, मनसे ले बड़े मनसे के आशीर्वाद ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। जइसे राम ले बड़े राम के नाम, तइसने आदमी ले बड़े ओकर आशीर्वाद ह काम करथे ना। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय हो। आज ओकरे आशीर्वाद से जगह जगह जाय ल मिलत हे, जगह जगह भगवान के कथा कहे के अवसर प्राप्त होथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय। सुंदर, यानी 10 महीना पुरिस त सुंदर राजकुमार के जनम आहे। अब भोलेनाथ आशीर्वाद दिस ना, त आशीर्वाद दे घनी के बता रहिस हे, हाँ, शिकारी ल कहे रहा, जब लइका जनम धर के ही ते ओकर छट्ठी नहीं उठा सकस कि, ते छट्ठी नहीं उठा सकस, तब मैं तोर घर में बेटा बन के जाहूं। अउ इसने बेटा मांगबे, तेला मैं दे सकथों कि। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। जय।